तो अभी के बड़का खबर आथे रायपुर ले। बता दिन, रायपुर म दिन दहाड़े मैनेजर से लाखों रुपए के लूट हो हे। तीन बाइक सवार युवक मन लूट के घटना ला अंजाम दे हे। रायपुर के घटना, राजधानी रायपुर म दिन दहाड़े मैनेजर से लूट हो हे। घटना खम्हारडीह थाना इलाका के, जिहां ऐश्वर्या विंड मिल इलाका म लूट के वारदात हो हे। बता दिन कि बिहनिया रायपुर गैस एजेंसी के मैनेजर सुरेंद्र पाल सिंह अपन मालिक के घर ले 1,82,000 रुपए लेके बैंक म जमा कराए जात रहिस हे। ओही बखत तीन बाइक सवार मन आके ओकर लंग पता पूछे के बहाना पर लाखों रुपया ला लूट के मौका ले फरार हो गए। तो रायपुर ले बड़का घटना, खम्हारडीह इलाका म गैस एजेंसी के मैनेजर से लाखों रुपए के लूट हो हे। बता कि तीन बाइक सवार मन घटना ला अंजाम दे हे। पुलिस मामला के जांच म जुट गए हे, नाकाबंदी कर आरोपी मन के तलाश म हे।